आजी ए जी सुनो हो ए हल्ले पगलों के कमी नहीं है। इस सज धज के अपना लिपस्टिक पाउडर मार के ले आ धान रोपे ले आ रोप। तोर दिमागवा खराब हो गेल हो। हम धान रोपे ले नहीं आले बप्पा। हम तो चलिए देवघर। चलना हको तो चला, नहीं तो हम चलियो अकेले। अरे तोर दिमागवा उमागवा खराब तो नहीं हो गलो। रोपनी टोपनी के दिन में जिमी तो देवघर 10 दिन बाद नहीं जा सकनी। 10 दिन बाद कहिए जइबई जी? आसना में जइबई? तोरा कुछ पता चलो हको? देखो तो छोटुआ के मम्मी बिकिया के कनाई सब देवघर से चली अइलई। हम की तो जइबई 10 दिन बाद। तू सबके जोड़ती काहे करो लगई हो? उ सबके मेरा दिल्ली में कमा है, पैसा भेजो है चल दे है। ई नहीं रोपा डोबा करमी तो साल भर खैमी कहाँ से? और ये धाना चौरा बेच के दे सरिया लहंगवा खरीदो कने से खरीदमी? सब झमकावल हो जीतो। आजी हम जइबो तो जइबो। सुना सब कोई के कामर के ना गेले पिया, आधा लोग जल ढर के आ गेले पिया। ए जी आ गेले पिया। सब कोई के कामर के ना गेले पिया, आधा लोग जल ढर के आ गेले पिया। पहले धनिया मिताबे भजन हई गे, अभी धाना रोपे के सीजन हई गे। पहले धनिया मिताबे भजन हई गे, अभी धाना रोपे के सीजन हई गे। ऐसे ना घूर गे जैबै जरूर गे, पहले जरूरी किसानी हकई। पिया हो सावनवा बीत जीते, किनल कामर सही छूट जीते। आगे जाए के हमरो दमान हई गे, अभी धाना रोपे के सीजन हई गे। पहले धनिया मिताबे भजन हई गे, अभी धाना रोपे के सीजन हई गे। भैले है सामान सब किनैले है, रुके चलल जीते धानी गे। बाबा के दिन में न लीला करो, नहीं जइबो त रुपई